नमस्ते पावला के कैसे बानी आप सब। आज हम आपके बताए वाला बानी भोजपुरी अश्लीलता कैसे हटी। जितना माधरचोद मीडिया वाला बात हो सब माधरचोद मीडिया वाला से कहतनी अश्लीलता गाना के ओकनिए प्रमोशन करता, अश्लील गाना के ओकनिए प्रमोशन करता, अपना अपना चैनल पर चढ़ा के अश्लील गाना के एक बे के जगह पर चार चार बेर अपना वीडियो में चलाओ तारा सन। वो अश्लीलता से और अश्लील फैलता। एगो बात अपने लोग के थाह होई कि जौन गीत गाना चैनल से जितना व्यूज ना भागता वो गाना के एकनी अपना अपना यूट्यूब चैनल पर चढ़ा के वो गाना के प्रमोशन क के आ अश्लील बतावता सन। तो वो माधर चौध मीडिया वाला सन से हमार ये आवाज़ अगर हम सुन तो सन तो माधर चौध मीडिया वाला के सिखावे के पड़ल कि जे खराब गीत लागता तो वो गाना के रिपोर्ट मार के हटाओ ना। तो ई माधर चौध मीडिया वाला ई रिपोर्ट फिपोर्ट मारे के एक कुछ बतलावते नहीं, खाली माधर चौध अपन अपन टीआरपी के चक्कर में भोजपुरी के अश्लीलता बनावता सन। ओकनी के कहा से अश्लील कोनो बंद कर दी, ओकनी ना गाई, ओकनी के गावे काम ओकनी गावे तो हमनी के बंद करावे। अब हमरा जब अच्छा नहीं लगा तो रिपोर्ट मार के बंद कराओ ना, काहे ना जब रिपोर्ट वाला सब बंद ना होई। माधर चौध में सब एक के चलते ये सब भोजपुरी में अश्लीलता होता है। भोजपुरी में अश्लीलता हलई नइखे। भोजपुरी में अश्लीलता ऐसे नइखे कि एकनी भोजपुरी के नाम पर अपन अपन टीआरपी बढ़ा के पैसा कमाए के एकनी के ढांचा बाटे। मतलब कि कौन गाना अश्लील बाटे तक हमरा के बतलाओ तब। एको गो गाना अश्लील नइखे, एको गो गाना अश्लील नइखे। सब तोहनी के मीडिया वाला माधर चोद सन तोहनी के ई कमी कमजोरी है, पैसा कमाए के ढांचा है, एगो रास्ता है एगो तोहनी के सब बतला सन। माधर चौधन हमरा बतला तो एगो कौन गाना बाटे माधर चौधन जो भोजपुरी गाना अश्लील बाटे सब तोहनी के चलते अश्लील बा। माधर चौध तोहनी निमन गाना आई तो प्रमोशन ना करबा। भोजपुरी के गाना के तो अगर तक रस होगा गाना में ओकरा के तोहनी प्रमोशन करबा। जाई अश्लील बा से व्यू जाई हमार। माधर चौधन तोहनी के इहो इतना था नहीं के अभी लोग के तो लेढ़ा बनाता सन, उल्लू बनाता सन। अब सब लोग होशियार हो गए समझ ली। साला चुतिया सन कहिन के सब एकमी के चलते भोजपुरी में अश्लील बाटे, मतलब भोजपुरी में अश्लील एक ठोप नहीं के ई माधर चौध सन के चलते। आज हम तोनी के चैलेंज करता हूं, तोनी के कौनो ऐसा दिक्कत इथी बा भोजपुरी के अश्लील बता हमरा से डायरेक्ट सवाल जवाब कर कि तू वो दिन कहतली भोजपुरी में अश्लील नहीं के हई गाना कथी हम तोनी के जवाब दे। हम माधर चौध सन कहिन के सब ई बात है। साला 6-7 गो मीडिया वाला सब जना कुछ मीडिया वाला बात है माधर चौध सनी सब एकरी काम में कुछ में लेडीज बाटे कुछ में जेंट्स बा। ये माधव चौध सन कचरा कचरा करके दल बस सन। ई जौन लेडीज मीडिया वाला काम कहता नहीं ओकनी के तो सवाल जवाब करके आवरो लूर नहीं खे। ओकनी लेडीज हो के का सवाल करता का जवाब करता ओकनी खुद तनको लिहाज नहीं खे। ओकनी के तो ये अश्लील गाना पर ओकनी के तनको माइंडे ना करे के चाहिए। अपन जाई निमन गाना के प्रमोशन करी निमन चीज दिखाई तो ये अश्लीलता और आज के बाद से तो बहन चुत लोगन वीडियो अश्लील गाना बना दे लोगन तो मुंह में तो नहीं मुद्दे माधर चुत लोगन बेटी चोद सन कहिन के।